गाँवे जाए के बड़ी मन करता हो, गाँवे चल जाई का। हई देखो गाँव के लइका फोन करता रसन सरस्वती पूजा के चंदा खातिर। हेलो। भैया प्रणाम। प्रणाम प्रणाम, का हाल बा हो? ठीक बा भैया, 2000 रुपया भेज दा, सरस्वती पूजा के चंदा लागल बा तारा पे। 2000? ये मर्दी हमरा से 2000 चंदा ले बोलो। 2000 तो अभी कम ही मांगले बानी जा। अच्छा ठीक बा हम भेज देम। एगो काम करे ना, स्कैनर भेज दलो हमरा व्हाट्सएप पर, हम तार लोगन के 2000 रुपया भेज देतानी। आ पैसा घटी उटी तो बताइए लो, फिर दोबारा भेज देम हम। ठीक बा भैया। ठीक बा स्कैनर भेज दो। बाक मर दिया एकन के 1 रुपया देवे के ना चाहिए। गांव के जितना अनपढ़ गवार बेरोजगार लेके बार सनु जना कोनो काम धरत बाना, कभी हो पर, कभी सरस्वती पूजा, कभी दुर्गा पूजा मनाओ ना सुन। आ लास्ट में जो पैसा बचल खा पी के खत्म कर दी सन, हो गेल खेला खत्म। बात तो तू ठीक कहता रहा भाई, लेकिन एगो बात जानता रहा, जब हमरा लइका सन के तू अनपढ़ गंवार और बेरोजगार कहता रहा नु, वही लइका सन के देन बा कि आज गांव में सभ्यता और संस्कृति बचल बा। नहीं तो मर्दिया हमारा तहरा जैसन लोग के लगे टाइम कहाँ बा मर्दिया दुर्गा पूजा सरस्वती पूजा मनावे खातिर। हमनी के तो जिंदगी के रेस में ऐसा भागता नहीं जा कि दुर्गा पूजा सरस्वती पूजा मनैले कई वर्ष हो गइल बा। यही लइका सन के देन बा नु मर्दिया कि आजो के डेट में दुर्गा पूजा सरस्वती पूजा गांव में मनता। नहीं तो मर्दिया हमरा तहरा जैसन लोग के अंदर ज्यादा भक्ति अगर जागेला तो हमनी के का करे नहीं जा, खूब से खूब करे नहीं जाते। एगो इंस्टा पे स्टोरी डाल देम, एगो फेसबुक पे स्टोरी डाल देम, हो गई भक्ति, हो गई भक्ति खत्म। का हो जाई मर्दिया, अगर मान लो 1000-2000 बचिए जाता, अगर लइका खा जाता रसन तो इससे का हो जाई। मान लो कोनो साल 1000-2000-5000 अगर घटिए जाला तो उहे नु लइकवा कहीं से खोज के लिया के लगावे सन। बात तो तू सही कहता रहो। रुको 2000 रुपया हम भेज देतनी।